बाकी तोहरा के का मालूम, काहे से कि ना तो तोहर घर बार बा ना तोहर माई बाप। बलवान, ए बचवा, इका हालत बना देले बड़ा तू अपन। हाँ बाबा, हम संध्या के बगैर जिंदगी बिता नहीं की सकत। हमके संध्या से शादी करे के बा। तुम्हारी हालत देख के हमके बड़ा तकलीफ हो रहा बा बचवा। जौना बलवान के आतंक से पूरा शहर कांप रहल बा, वो हमार बच्चा एगो लड़की के प्यार में अपनी हालत बना ले बा। बाबा, दुनिया के नजर में हमार संध्या लड़की हो सकेले, बाकी हमारा नजर में हमार संध्या देवी है। देवी। तोरा दिमाग में भूसा भरल बा। कहे अपना बड़ा भाई समान शंकर पंडा के हार्ट अटैक करावल चाहता रहा। बड़ा मुश्किल से इतना बड़ा साम्राज्य खड़ा कर ले बानी। तोहरा अपन रुतबा पता हो? आज तोहरा इस शहर में वो पावर बा कि साला शासन, प्रशासन, नेता, अभिनेता, उद्योगपति साला बिना कहे आके हत्या पहुंचा के जालन। जौना संध्या खातिर तू इतनी बड़ी कुर्बानी देवे जा रहल बड़ा, उस संध्या के माथे तोरे परिवार के आत्महत्या के कलंक के टीका लागल बा। कलंक के टीका तो हमरो माथ पर लागल बा, ओकरा बहन के आत्महत्या की। अरे तो दिमाग खराब हो गया का? ना बाबा ना, दिमाग हमार सही रास्ता पर आ गई बा। अरे बाप रे बाप, न जाने हमारा बलवान पे कौन जादू कर दे ली भैया साली। जवन हाथ तोहार पैर छुले बा, वो हाथ के गर्दन मरोड़ेला मजबूर मत करा। और सुना, आज से तुहार हमार रास्ता अलग। विनाश काले विपरीत बुद्धि। अरे मोहब्बत एगो ऐसन टाइफाइड बुखार होला कि जकरा दिमाग पे चढ़ जाला ना तो ओकरा भी देवी नजर आवेली, बुझले? और सुन, अगर ते बाबा के आदमी ना होते तई गोली घुटना में ना सीना में मरले होती।